सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। लोकसभा चुनाव 2024 के होयल घोषणा। 19 अप्रैल से 1 जून तक 7 चरण में करावल जायत चुनाव। 4 जून के आयत चुनाव परिणाम। बिहार के 21 गो मंत्री सभे के बीच उनकर विभाग के बंटवारा कर देवल गेल। लोकसभा चुनाव के देखइत 24 घंटा के अंदर सरकारी आउ 48 घंटा के अंदर सार्वजनिक जगह से पोस्टर बैनर हटावे के देल गेल निर्देश। राहुल गांधी के भारत जोड़ो न्याय यात्रा मुंबई में हो गेल कल खत्म। गायिका अनुराधा पौडवाल भाजपा में हो गेलन शामिल। शिक्षक नियुक्ति परीक्षा के प्रश्न पत्र होयल लीक, ई बात कहलक हे पुलिस के आर्थिक अपराध इकाई। तेलंगाना में 6.67 करोड़ रुपया पुलिस कैलक जब्त। रूस में राष्ट्रपति चुनाव लेल मतदान है जारी, पुतिन के जीते के है पूरा उम्मीद। यूक्रेन के 300 सैनिक के हो गेल मौत। अगला 5 बच्छर में लाल ग्रह पर मस्क भेज सकत हन स्टारशिप रॉकेट। सूडान में भूखमरी से हेया हालत खराब। गया लोकसभा लेल चुनाव 19 अप्रैल के करावल जायत आउ अंतिम 1 जून के जहानाबाद में आवे वाला विधानसभा में चुनाव करावल जायत। दुष्कर्म करके नाला में शव फेंके के अफवाह पर होयल हंगामा आउ आगजनी। 35 फीट के हाइड्रोलिक रथ पर निकालल गेल गौर निताई के शोभा यात्रा। फल्गु महोत्सव आज से। और अब कुछ खेल के समाचार। महिला प्रीमियर लीग में आज फाइनल मुकाबला दिल्ली कैपिटल और आरसीबी बेंगलुरु के बीच होयत। ली के हरा के लक्ष्य सेन सेमीफाइनल में जगह बना लेलन। भारत से बाहरे हो सका है आईपीएल 2024 के दोसर का चरण। चले चले एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।